अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि में हाज़िर आहियूं। मां तव्हांजो पंहिंजो अज़मतुल्ला कुंभर। नाज़रीन, सिंध में हिकु ॿी न्याणी बगड़नि जे हथां शिकार थी उन्हनि जी ज़हनी टॉर्चर जो शिकार थी पंहिंजी ज़िंदगी जो ॾींहुं उजाए छॾियो आहे। मीरपुर ख़ास में 2 ॾींहं पहिरीं इहो मामिलो थियो आहे जंहिंमें फ़हमीदा लगारी MBBS जी शागिर्दियाणी ऐं हिरासमेंट जो शिकार थी पंहिंजे लेक्चरार जे हथां ॿिनि शागिर्दनि जे हथां उन ज़िंदगीअ जो ॾींहुं उजाए छॾियो। ऐं न रुॻो उहो ॾींहुं उजायो पर पूरो घर जेको आहे सॼे इलाइक़े में जेका सोग जी सूरत हाल आहे, न रुॻो इहो पर इन खां पहिरीं बि तालीमी इदारनि में जेका सूरत हाल रही आहे शागिर्दियाणियुनि सां हिरासमेंट जी, उन्हनि खे जेको आहे ज़हनी टॉर्चर ॾेई उन खां पोइ आपघात ते मजबूर करण जी इहा का तारीख़ सिंध में हाणे पुराणी न आहे। वेझर तारीख़ में निमृता चंदानी जो केस बि असांजे साम्हूं आहे, नाइला रिन जो साम्हूं आहे, असमत जो राजपूत जो साम्हूं आहे, सनिया केसवाणी जो केस साम्हूं आहे, उन खां पोइ नौशीन काज़मी जो केस बि साम्हूं आहे। इहे समूरा हाई प्रोफाइल केस साम्हूं आया ऐं नाइला रिन त हॉस्टल में जेको आहे आपघात कयो, अहिड़ी तरह निमृता बि जेको आहे लाड़काने चांडका कॉलेज में जेको आहे उहो आपघात कयो। इन समूरनि केसिस जे बावजूद बि असां तालीमी इदारा पंहिंजा न सुधारे सघिया आहियूं। हिरासमेंट एक्ट अची वियो, हिरासमेंट जूं कमेटियूं जुड़ी वियूं, हर इदारे में हर हंधि वर्किंग जिते बि वुमेन आहे उते कमेटियूं ठही वियूं, हिरासमेंट जा यूनिट्स ठही विया। उन जे बावजूद बि शागिर्दियाणियुनि जी इज़त गैर महफ़ूज़ आहे, शागिर्दियाणियूं असांजूं नियाणियूं गैर महफ़ूज़ आहिनि। ऐं पोइ मीरपुर ख़ास जे मोहम्मद मेडिकल कॉलेज में जेको आहे इहो वाक़ियो थिए थो जिते शागिर्दियाणी हिरासमेंट जो शिकार थी उन खां पोइ आपघात करण ते मजबूर थिए थी। 2 ॾींहंनि ताईं त इहो मामिलो दॿियल हुओ, उन खां पोइ इहो मामिलो नवां रोज़ इंकिशाफ़ ईंदा विया। अॼु असां हिन वक़्तु जॾहिं पंहिंजो लाइव आहियूं तव्हां सां गॾु त हिन वक़्तु मीरपुर ख़ास में टोल प्लाज़ा ते धरणो लॻल आहे, वुमेन एक्शन फोरम वारा उते मौजूदु आहिनि। गॾोगॾु FIR न थी रही हुई आहे, FIR जेको आहे सॼी सख़्तु मुज़ाहिमत खां पोइ, वकीलनि जे दॿाउ खां पोइ, फैमिली जे दॿाउ खां पोइ, सोशल मीडिया जे दॿाउ खां पोइ इहा FIR दाख़िल थी आहे मीरपुर ख़ास में। पाण हिन समूरी केस ते ॻाल्हाईंदासीं, फ़हमीदा लगारी जे केस ते ॻाल्हाईंदासीं त हुनखे कंहिं मजबूर कयो, कहिड़ियूं हुन सां वेदन कयो वियो, कहिड़ियूं हुन सां ॻाल्हियूं हुयूं। ऐं गॾोगॾु उनखां पहिरीं जेके 6 असांजी नियाणियुनि क़तलु कयो आहे उन्हनि जे केसनि ते बि ॻाल्हाईंदासीं त हाई प्रोफाइल केस उथनि नथा, सॼी सिंध ओॾीमहिल आवाज़ त उथारे थी, उनखां पोइ को उनजो फॉलोअप कोन्हे ऐं पोइ उहे केस हाई प्रोफाइल केस लुड़ी वञनि था। सो पाण ते मामले ते समूरो तफ़सीली जाइज़ो बि वठंदासीं। मूंखे स्टूडियो में जॉइन कनि थियूं इंसानी हक़नि जी जेको अॻुवान आहिनि हैदराबाद, बल्कि समूरे सिंध खे ॾिसनि थियूं गुफ़राना आरई खे भलीकार चऊं था। गॾोगॾु मूंसां फ़ोन कॉल ते वुमेन एक्शन फोरम जे अॻुवान अमर सिंधू, हसीन मुसरत, मीरपुर ख़ास में असांजा ब्यूरो चीफ जेको आहे तालिब शर असां गॾु लाइन ते हूंदा, SSP मीरपुर ख़ास सैयद फुदा हुसैन साहब असां गॾु लाइन ते आहिनि। अहिड़ी रीति फ़हमीदा लगारी जी भेण महक लगारी बि असां गॾु लाइन ते मौजूदु आहे। गॾोगॾु वकील अॻुवान मीरपुर ख़ास हाई कोर्ट जो जेको सदर आहे कलंदर बख़्श लगारी, उहो बि असां गॾु लाइन ते मौजूदु आहे। ॻाल्हि ॿोल जी शुरूआति असां फ़हमीदा लगारी जी भेण महक लगारी सां कयूं था। अदी महक, असां तव्हांखे प्रोग्राम में भलीकार चऊं था, ॿुधाइजो त फ़हमीदा लगारी तव्हां सां कहिड़ियूं ॻाल्हियूं शेयर कयूं, हुनजी ख़ुदकशीअ जो सबबु छा बणिजो, कहिड़ियूं ॻाल्हियूं हुयूं, हुनखे केरु टॉर्चर कंदो हुयो, कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते खेसि टॉर्चर कयो वियो। वो मुझे ॿुधाए थी कि मुझे आबिद लगारी, अब्दुल्ला सब मुलविस आहिनि, सब मुंहिंजी भेण खे टॉर्चर कयो, मुंहिंजी भेण खे हरास कयो। अच्छा, हुनखे धमकियूं कहिड़ियूं ॾींदा हुआ ऐं कहिड़ी ॻाल्हि ते हुनखे टॉर्चर कंदा हुआ? अदी महक, तव्हां ॿुधो पिया असांखे? जी, कहिड़ी ॻाल्हि ते हू टॉर्चर कंदा हुआ उन्हनि खे? मूंखे कोन ख़बर आहे। स्वामी जो आख़िर जो थी आहे न, उहो मूंखे कान ख़बर आहे छा कयो। आख़िर जाम हरास कयो, आख़िरी ॾींहुं अंगारे वारे ॾींहुं जाम हरास कयो मुंहिंजी भेण करे। ठीकु, अच्छा ठीकु। अच्छा अदी महक, इहो ॿुधाइजो त तव्हां हुननि जा मोबाइल वग़ैरह ॾिठा, हुननि जा मैसेजिस तव्हां पढ़िया आहिनि त हुननि कहिड़े क़िस्म जा मैसेजिस कया आहिनि? जिनमें वो आखिर में डंडा से धमकी दी वियो, हाणे तव्हां अचो मां ऐं छा कंदो ऐं हू मुंहिंजी भेण हली वई। जी हा। अदी महक, इहो ॿुधाइजो त हिन वक़्तु तव्हां शायदि धरणे में वेठल आहियो हुते मीरपुर ख़ास में? ठीकु, हाणे ठीकु, असां तव्हांखे ॿीहर लाइन ते वठूं था, आवाज़ न पियो अचे तव्हांजो। मैडम आपके पास आते हैं गुफराना आ रही, वो कह रही हैं कि आबिद लगारी उनको मुसलसल, वो जो लेक्चरर था वहाँ पे मोहम्मद मेडिकल कॉलेज में, वो उनको जो है क्या कहते हैं टॉर्चर कर रहा था, उनको हरासमेंट कर रहा था। अब ये
कब तक ये मामला चलेगा? 6 केसेस हम सामने देख चुके हैं, 6 अपनी बेटियों की हम लाशें उठा चुके हैं। हमेशा यही होता है कि मामला हाई प्रोफाइल बन जाता है, मीडिया पे भी आ जाता है, आईजी भी नोटिस ले लेता है, इंसानी हकूक़ के जितने भी इदारे हैं वो भी एक्टिव हो जाते हैं, फिर वापस सो जाते हैं। हम किस तरीके से इसको डील कर सकते हैं? ये केसेस कैसे ख़त्म होंगे? सबसे पहले तो बिल्कुल हमें इसकी बहुत ज़्यादा मुज़ाहमत करते हैं। इस तरह के वाक़यात की रोकथाम के लिए हमेशा से आवाज़ उठाते हैं। बिल्कुल सिविल सोसाइटी सिंध की हो, बिल्कुल आवाज़ उठाती है। और वही बात है कि एक हद तक आवाज़ उठाते हैं, उसके बाद खामोशी हो जाती है। उसकी वजह हमारा जो कहते हैं ना, नाकाना निज़ाम कह सकते हैं हम। जी हाँ। चाहे वो पुलिस डिपार्टमेंट हो, चाहे हमारी अदालतें हों। देखिए, हम 1 दिन, 4 दिन, 5 दिन, 10 दिन और महीनों हम कोशिश कर सकते हैं, मगर जब सालों पर मुहित केसेस चलते हैं उसमें चलना मुश्किल हो जाता है। फिर खुद सिविल सोसाइटी का या जो इंसानी हकूक़ के इदारे हैं, या जो ख़वातीन के लिए इदारे काम कर रहे हैं, सिविल सोसाइटी मैं कहूँगी, सरकारी इदारे जो हैं वो सो जाते हैं, उनको जाके जगाना पड़ता है बार बार। और जगाने के लिए भी एक समझिए एक फ़ौज चाहिए जो इनको जाके जगाती रहे। सबसे पहला इसमें ये मैं बात रखूँगी कि क्या उस मेडिकल यूनिवर्सिटी में वो 3rd ईयर तक आई हैं, उन्होंने घर में कोई चीज़ शेयर नहीं की बच्ची ने, तो हमें बच्चों या बच्चियों को ये कॉन्फिडेंस देना है कि वो कोई भी एक्टिविटी, कोई भी उनके साथ इस तरह के मामलात होते हैं, वो बच्चों को ऐसा माहौल दें घरों में, बच्चे शेयर करें आके। और अगर ऐसा था तो क्या वहाँ की इंतज़ामिया सोई हुई थी मेडिकल यूनिवर्सिटी की? हम अवेयरनेस प्रोग्राम तो करते हैं, उसके बाद हर साल औरतों का आलमी दिन भी आप मनाते हैं, सब कुछ होता है, लेकिन उसके बावजूद भी यही केसेस सामने आते हैं। दोबारा अपन महक के पास चलते हैं। महक हमारे साथ लाइन पर है। अदी महक, ॿुधाए जो त अदी तव्हां सां कहिड़ियूं ॻाल्हियूं कयूं हुयूं? असां ॿीहर तव्हां खां उहो ई सवाल कयूं था। सवेल ज़ाहिर तव्हांजो आवाज़ सही न पे आयो। मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि आहे, हू मूंखे चए थी आख़िर जो छंछर वारे ॾींहुं मूंखे चए मुंहिंजो केस विझो। मूंखे यूनिवर्सिटी वारे मूंखे आबिद लगाई उनखे धमकी ॾिठी आहे, ऐं ख़ुदि मां वॉइस सुनी आहे। आबिद लगाई उनखे धमकी ॾिठी आहे। आबिद लगाई उनखे चयो आहे कि हाणे तव्हां ॾिसो आउं छा कंदुसि। थी वियो न हली वई न मुंहिंजी भेण। ठीकु। अच्छा, हुन में कहिड़ी ॻाल्हि ते इहा धमकी ॾिनी हुई? उन खां पोइ घणनि ॾींहंनि खां हुनखे तंग कंदो हुयो? उनखे जाम तंग कयो वञो। उनखे पहिरीं सिर्फ़ु ॻाल्हि ही आहे कि ऑनलाइन क्लासेस थिए पिया, पेट्रोल जो मसलो आहे, ऑनलाइन क्लासेस थियनि था। ठीकु आहे। त उते टीचर अची वियो, मुंहिंजो अलाए कहिड़ो टीचर आहे, हू अची वियो आहे क्लास ॾियणु। ठीकु, मतिलबु ऑनलाइन क्लासेस हुयूं, उन्हनि खे चयूं त तव्हां फोर्स कयो तव्हां यूनिवर्सिटी अचो। ठीकु है, त गर्ल्स खे चयो कि न तव्हां पंहिंजे न फैमिली सां ऑनलाइन ते ऐड थी। हिंदा खे चयो तव्हां गर्ल्स खे वञी छॾी अचो। ठीकु। अच्छा, ही सॼो मामिलो जॾहिं हुन आपघात करे छॾियो त उहो आपघात जो हुन जेको तरीक़ेकार इस्तेमालु कयो उहो कीअं पिस्टल हुन किथां आंदो, ऐं इहो तव्हांखे ख़बर आहे? हू पहिरीं साल छा आयो आहे, हू पहिरीं स्वामी खे मारणु आयो आहे। स्वामी जी फैमिली जी मां 3rd पोजीशन आई आहे न, हू पहिरीं उनखे मारणु आयो आहे। हू पहिरीं हू करणु आयो। मुंहिंजो इरादो सभिनि जो इरादो इहो, बसि मुंहिंजी पोजीशन खे सड़ी वियो। ठीकु। अच्छा, हाणे तव्हां जेको प्रोटेस्ट कयो पिया, एहतजाज जिते तव्हां वेठल आहियो मीरपुर स्कूल प्लाज़ा ते, तव्हांजा छा मुतालबा आहिनि? FIR दाख़िल थी वई आहे। अवांजो ही मुतालबा आहे, अञा ताईं हू आबिद लगारी ये पंजे के अञा ताईं पुलिस कोन वठी आहे। अञा ताईं पुलिस हिते वेठी आहे। पुलिस कहिड़े हिसाब से करे? पुलिस हिते वठी वेठी आहे। असांखे गिरफ़्तार करणु आहे, हू उनखे गिरफ़्तार न करे। मुंहिंजी भेण वो खून जी लहू मां ना ॾिठो आहे, ऐं उनजी आवाज़ ॿुधी आहे, गोली जी आवाज़ ॿुधी आहे जो अञा ताईं मुंहिंजे गॾु ठीकु आहे। अदी तव्हां पाण खे संभालियो ऐं तव्हां सां वरी ॿीहर ॻाल्हायूं था। असां तव्हां लाइन ते ई रहिजो। नाज़रीन, नंढो ब्रेक आहे। अदी महक ज़रा जज़्बाती मामिलो आहे, उहो ॻाल्हाए न पई सघे। नंढो ब्रेक आहे, ब्रेक खां पोइ जल्दी वापसि अचूं था ऐं इन ते ई कंटिन्यू कयूं था। ॾिसंदा रहो अॼु जी ॻाल्हि। नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि में हिकु भेरो ॿीहर भलीकार ऐं मीरपुर ख़ासि में जंहिं नियाणी आपघात कयो आहे फ़हमीद लगारी, उनजे मामले ते पाण ॻाल्हायूं पिया। संदन भेण महक लगारी असां सां गॾु लाइन ते मौजूदु हुई ऐं ज़रान धरणो बहियो आहे उते मौजूदु आहे। ऐं जज़्बाती मामिलो त उनजी भेण जंहिं तरीक़े सां सुसाइड कयो, उन खां पोइ जेके उनखे धमकियूं मिलंदियूं उहा कहाणी ॿुधाए
ज़ारो क़तार रोई रही हुई ऐं पाण न संभाले सघी रही हुई। सो वापसि ईंदासीं मैडम गुफराना आराइना। मैडम हल मुस्तकिल हल हम ढूंढने की तलाश में हैं कि ये बस सब कुछ है, कमेटीज़ भी हैं, जैसे मैंने पहले भी अर्ज़ किया कि कमेटीज़ भी बन जाती हैं, फोरम भी बन जाते हैं, फिर उसके बाद हरासमेंट सेल्स भी बन जाते हैं, लेकिन कोई आउटपुट नहीं है। इसकी क्या वजह है? या वही बच्चियां देखें हर इदारे में मतलब हरासमेंट के केसेस आ रहे हैं, और ये मोहम्मद कॉलेज के बारे में तो बताया जा रहा है कि तीसरी या चौथी बच्ची हरासमेंट का शिकार हुई है, और इससे पहले भी मुबैना तौर पे कह रहे हैं कि 2 मतलब कि सुसाइड हो चुके हैं। बिल्कुल हाँ, इस तरह के वाक़यात माजी में बिल्कुल हुए हैं, और ना सिर्फ इस मेडिकल कॉलेज में जैसे आपने कुछ केसेस का जिक्र किया, यहाँ भी जो हमारे यहाँ हैदराबाद में या जामशोरों में इदारे हैं, बिल्कुल इस तरह के वाक़यात हैं, मगर वो दबा दिए जाते हैं। बहुत सारे बच्चियाँ शिकायत करते करते रुक जाते हैं, या कुछ ऐसे मामलात हैं कि बच्चियाँ अपने फ्यूचर को देखते हुए कि हमारी जो हमें मार्क्स नहीं दिए जाएंगे, या हमारी डिग्री रोक ली जाएगी, या हमारे साथ कोई इस तरह की जो हरकत भी करते हैं नाजेबा, वो भी बर्दाश्त करती हैं बच्चियाँ ख़ास तौर पे, तो वो छुपाती हैं बहुत सारी चीज़ें। हाँ। बात वही है कि हमें बच्चों को ये कॉन्फिडेंस देना है, और ये चीज़ उन्हें बार बार रिमाइंड करवानी है कि अगर कोई इस तरह का वाक़या होता है तो वो बच्चे या बच्चियाँ, ये नहीं कि लड़कों के साथ नहीं होते, लड़कों के साथ भी वाक़यात होते हैं, मगर बच्चियाँ चूँकि हमारी जो हैं जेंडर इस तरह का है कि बच्चियाँ ज़्यादा सेंसिटिव भी होती हैं, और ज़्यादा समझे कहेंगे डरती ज़्यादा हैं, खौफ में मुब्तला हो जाती हैं। इस बच्ची का जब हम जिक्र करें तो इसकी एज भी 21 साल है, और ये 3rd ईयर की तलबा थी। तो इस तरह के जो वाक़यात की रोकथाम के लिए सबसे पहले तो जो है इदारों में जो इंक्वायरीज कमेटीज़ बिठाई जाती हैं हरासानी के खिलाफ या बनाई जाती हैं कि इस तरह के वाक़यात की रोकथाम के, उसको बहुत स्टिक देखने की ज़रूरत है, रूल्स को बनाने की। मैडम अमर संधू असां लाइन ते मौजूद है। मैडम अमर तव्हांखे भलीकार चऊं था, तव्हां उते मौजूद आहियो मीरपुर ख़ास में, उनके घर भी विया, पंहिंजो फहमीदा जे घर भी विया, छा सूरत हाल तव्हां ॾिठी, ऐं उन खां पोइ वरी पाण ॾिसो हिकिड़ी ॿी नियाणी जे लाइ पाण वेठा आहियूं ताज़ियती तॾो विछाए, निमरता खां पोइ नाइला खां पोइ सनिया, नौशीन काज़मी, ऐं इहे ई केसिस सेम अचनि था, पोइ वरी असां केस हाई प्रोफाइल थियनि था, वरी ख़ामोश थी वेही रहूं था। सो फहमीदा वारे केस में तव्हां छा फाइंड कयो आहे, छा ॾिठो आहे? ॾिसो, ख़ासि तौर ते ही पब्लिक इदारा ऐं प्राइवेट इदारा, सभिनी इदारनि जे अंदरि बदकिस्मती सां मर्दनि जे हथ में किथे के इख्तियार आहिनि, त उनजे मिसयूज़ सां इहा हेरासमेंट जा केस हिकु न पर घणा दफ़ा घणनि छोकिरियुनि सां थींदा रहनि था, जेके कुझु नॉलेज में अचनि था, कुझु नथा बि अचनि। पर कॾहिं कॾहिं हालत अहिड़ी आहे जो छोकिरियूं उहो दबाव बर्दाश्त न करे पंहिंजी ज़िंदगी तां हथ खणनि थियूं, ऐं उहो हिन वक़्तु सिंध में तमामु वॾे पैमाने ते इहो ट्रेंड माना अची चुको आहे त छोकिरियूं रेज़िस्ट करण जे बजाए, मज़ामत करण जे बजाए पंहिंजी ज़िंदगी जो ख़ात्मो कनि थियूं। हिन केस में अलबत्ता ईअं आहे त हीअ उहा छोकिरी आहे जंहिं न रुगो इदारती सतह ते पंहिंजे इदारे जे अंदरि, पर पंहिंजे घर जे अंदरि इन ॻाल्हि खां सभिनी खे इंफॉर्म कयो, सभु वेल इंफॉर्म्ड हुआ, एतिरे हद ताईं जो संदसि वालिद कंप्लेन खणी इदारे ताईं पहुतो आहे त छोकिरी कहिड़े क़िस्म जी मुख़्तलिफ़ जंहिंखे गैंग चइजे, त जेके गैंगअप थी छोकिरियुनि खे न रुगो मुख़्तलिफ़ तरीक़नि सां हिरासा कनि था, उन्हनि खां पैसनि खां वठी ॿिया फेवर वठणु, छोकिरियुनि जा ग्रुप्स ठाहिणु, उन्हनि खे पंहिंजो पाण में जहिड़े तरीक़े सां हिक ॿिए जे ख़िलाफ़ करे हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं करणु, हिकिड़ी क्रिमिनल ऐं ॾोहारी ज़हनियत रखंदड़ जेका असां जेको आबिज़ लगारी आहे, जंहिं वटि मुख़्तलिफ़ छोकिरियुनि जा व्हाट्सअप ग्रुप्स ठहियल आहिनि, जंहिंमें हू सख़्तु जेका असां क़िस्म जी कंदो रहियो आहे, गैस राइटिंग कंदो रहियो आहे पंहिंजे स्टूडेंट्स जे लाइ, स्टूडेंट्स खे हिक ॿिए जे ख़िलाफ़, गर्ल्स स्टूडेंट्स खे हिक ॿिए जे ख़िलाफ़ भड़काईंदो रहियो आहे, मेल स्टूडेंट्स खे हुन में शामिलु कंदो रहियो आहे। त इन क़िस्म जी जेका असां हुन कंप्लेन कई, न रुगो कंप्लेन कई पर हुन वटि कुझु सबूत हुया जेके हुन पंहिंजे मामे खे ऐं पंहिंजे घर भातियुनि खे बि ॾिना त हिन क़िस्म जी शइ आहे, त हुनजो वालिद हुन सां गॾु वियो आहे जंहिं कंप्लेन कई। थियनि तीअं खपे आहे त कंप्लेन थियो आहे त इदारो हुन ते को सख़्ती सां क़दम खणे आहे, बजाए इन जे जो इदारो
उन ते कदम खणे। ॿिए ॾींहं ते उहा छोकिरी कॉलेज जीअं वई आहे त उन सां वधीक बदतरीन सलूक कयो वियो आहे ऐं उन खां पोइ उहा छोकिरी उहा सभु कुझु ज़हनी तौर ते बर्दाश्त न करे सघण जे करे हुन पंहिंजी ज़िंदगी जो ख़ात्मो आणे छॾियो, छाकाणि त हुनखे ईअं पियो लॻो त शायदि खेसि इंसाफ़ न मिले सघे। उन खां वधीक माना जेका असां शर्मनाक, वधीक अफ़सोसनाक ऐं वधीक मायूस कुन जेका सूरत हाल आहे उहा इहा आहे त हिकिड़ी छोकिरी 22 साल जेका कंप्लेन कंदी रही, शिकायत कंदी रही, इदारनि खे ॿुधाईंदी रही, घर वारनि खे ॿुधाईंदी रही, उनजी शिकायत जो तदारुक न थियो, उहा हिन दुनिया खां हली वई। उन खां पोइ हू जॾहिं संदसि जेका असां रत में ॿुॾल लाश घर वारनि जेका असां दफ़नायो हूंदो, उन खां पोइ हू जॾहिं FIR लाइ वञनि था त माना ही इंतिहाई शर्मनाक ॻाल्हि आहे त सिंध पुलिस उनखे FIR वठण जे बजाए उनखे 7 कलाकनि ताईं उन्हनि जे माइटनि खे रुलाए थी ऐं 7 कलाकनि ताईं हू वेहनि था। आख़िर में हू धरणो हणनि था, उन खां पोइ हिकिड़ी FIR कटी आहे। माना ही केॾो वॾो जेको आहे सो ही बदकिस्मती आहे सिंध जी, त सिंध में अहिड़ा माण्हू वेठा आहिनि जेके न रुगो एतिरो त छोकिरियूं पंहिंजी ज़िंदगी जेका असां हथु खणी छॾीनि पर इंसाफ़ सां हथु खणी छॾीनि। हिन वक़्तु बि माना दुखदायक शिकल इहा आहे त उहा जेका IG हिकिड़ी टीम ठाही, उन IG जेका टीम ठाही आहे उन टीम जे अंदरि इंक्वायरी जेका कमेटी, उन कमेटी जे अंदरि उहा ई पुलिस रखी अथसि जेका पुलिस उनखे FIR दाख़िल करण लाइ तयारु न थी आहे। असां हिते 3 कलाकनि खां बीठा आहियूं। उहा मक़सूला जी माउ जेका तॾहिं ते हुजणु खपे आहे, ताज़ियतूं वसूल करणु खपे आहे, उन सां को सिंध हुकूमत जो, को सिंध पुलिस जो नुमाइंदो उन सां ताज़ियत करणु वञे आहे, उन सां यकजहती करणु वञे आहे, बजाए हिनजे जो उहा हींअर इंसाफ़ जे लाइ कातिल जी गिरफ़्तारी जे लाइ हिकिड़े माण्हू खे का हिकिड़ी सिंबल जे तौर ते, अलामत जे तौर ते बि गिरफ़्तारी ॾेखारण में नाकाम वई आहे सिंध पुलिस। हू उहा ख़ातून जेका असां वेठी आहे हिते पंहिंजे एहतजाज ते, बजाए इन जे के उनखे उन सां हमदर्दी कई वञे, उन सां ताज़ियत कई वञे। SSP जे पारां बार बार जेको सो DSP अचे थो जेको गिरफ़्तारी जूं धमकियूं थो ॾिए, जेको उन्हनि खे हिरासा करे थो। ही कहिड़े क़िस्म जी सिंध आहे जेका असां हिन में न रुगो माण्हू पंहिंजा लाश खणनि पंहिंजे धीअनि जा जेके इदारनि जे अंदरि हरासमेंट जो शिकार थियनि, उन खां पोइ उहे उनजी FIR करण जे लाइ उन्हनि खे रस्ता बंदि करणा पवनि, वरी उनखे गिरफ़्तारी जे लाइ मां त ॾोही छॾे अची जेका असां एहतजाज ते विहे, त मां सम्झां थी त इहो अफ़सोसनाक आहे, न रुगो हुननि जे लाइ, माइटनि जे लाइ, ही सॼी सिंध जे लाइ ही हिकिड़ो वाक़ियो कोन्हे, पर ही सॼो सिंध जो जेको निज़ाम आहे पुलिस जो, हुकूमत जो, ही उनखे इंडिकेट करे थो कि कहिड़े तरीक़े सां सिंध जे माण्हुनि खे सम्झनि था, कहिड़े तरीक़े सां सिंध जे माण्हुनि खे डील करणु चाहिनि था। छाकाणि त हींअर बि DSP आहे हू जेके आहिनि से डिॼारण धमकाइण अचनि था। हींअर तव्हां आवाज़ ॿुधी रहिया हूंदा आहियो, ही पुलिस जूं गाॾियूं आहिनि जेके मुसलसल अचनि पियूं ऐं इन तरीक़े सां उन्हनि खे धमकायो थो। सही। अच्छा मैडम, अगरि पाण इन मामलनि ते पहिरीं बि ॻाल्हायो आहे त असां मुस्तक़िल हल छो नथा वञूं? मतिलबु हर ॿिए 3 महीने को न को अहिड़ो केस अचे थो, पाण ॻाल्हायूं था, एहतजाजी मुज़ाहिरा थियनि था, मज़ाक़। ॻाल्हि आहे त इदारनि जी मॉनिटरिंग कंहिंजो कमु आहे? हिन ही इदारो जेको आहे सो एफिलिएशन हिनखे मिली आहे लम्स यूनिवर्सिटी जे पारां। उहो लम्स हिन इदारे जे अंदरि जेका मॉनिटरिंग जेके सिस्टम हूंदा आहिनि त माना हेरासमेंट कमेटी कहिड़ी आहे, केतिरा हेरासमेंट जेका इशू आया आहिनि, केतिरा डील कया विया आहिनि, का छोकिरियुनि खां का आज़ादाना का मॉनिटरिंग का इंक्वायरी कंहिं क़िस्म जी का शइ हुजणु खपे। उहा त का आहे ई कान जेके जिन इदारनि जो कमु आहे। भला ही जेका असां सिंध कमीशन वेठी आहे औरतुनि जी, उहा अहिड़े क़िस्म जो वाक़ियो थिए वञे त मूंखे त अञा ताईं हुनजो का माना नुमाइंदो ज़ाहिर थींदे नज़र न आयो आहे त उनजे तरफ़ां जेका असां का शइ जेका असां आई हुजे। मूंखे त कंहिं क़िस्म जी जेका असां सिंध पुलिस जे तरफ़ां हुननि जे तरफ़ां सवाइ ज़बानी कलामी जे का अहिड़ी शइ नज़र थींदे सड़क ते नज़र नथी पई अचे। हिते एहतजाज में वेठा आहिनि माण्हू, घर छॾे पंहिंजा जेका औरतूं ॿार बच्चा हिते वेठा आहिनि, रोड ते वेठा आहिनि। माना
हिन क़िस्म जो मैसेज ॾींदो त केरु माना बीहंदो, केरु छोकिरियुनि खे तालीमी इदारनि में जेका असां मोकिलींदो जिते कंहिं बि क़िस्म जी मॉनिटरिंग, कंहिं बि क़िस्म जी का बि शइ जेका सही, असां बिल्कुलु। न हुजे। ठीकु आहे, त वरी महिरबानी, तव्हां पंहिंजो ख़्यालु रखिजो। ऐं एहतिजाजी मुज़ाहिरे में बीठा हुओ जिते पुलिस वॾी तादाद में पहुची चुकी आहे, पुलिस खे अटाला पहुची विया आहिनि त रोड खोलियो। बाक़ी सिंध पुलिस खे जेको आहे उहो जवाबदार गिरफ़्तार न आहे करिणो। 3 ॾींहं थी विया आहिनि। नज़ीर नंढो ब्रेक आहे, ब्रेक खां पोइ जल्दी वापसि अचूं था, ईअं ताईं कंटिन्यू कयूं था, ॾिसंदा रहो अॼु जी ॻाल्हि। नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि में हिकु भेरो ॿीहर भलीकार ऐं मीरपुर ख़ासि में हिन वक़्तु बि धरणो लॻल आहे, जितां अमर सिंधू ऐं फ़हमीदा लगारी जी भेण महक पाण सां ॻाल्हायो। उन सां गॾोगॾु हींअर पाण हलूं था तालिब शॾे, मीरपुर ख़ासि जा ब्यूरो चीफ आहिनि। तालिब सर, ॿुधाइजो हिन केस जे बारे में अपडेट ॾिजो। राति देरि सां FIR इहा दाख़िल थी आहे, उन खां पोइ सॼो ॾींहुं गुज़री वियो आहे, अञा ताईं जवाबदार गिरफ़्तार न थिया आहिनि। इहो बि ॿुधाइजो त पोस्टमार्टम जो छा फ़ैसिलो कयो वियो आहे। इहो फ़हमीदा लगारी जी क़बर कुछाई खां पोइ पोस्टमार्टम कयो वेंदो, एॾी खां दरख़्वास्त साम्हूं ईंदी, या बसि इन ई केस ते मामिलो हलंदो? वधीक छा तव्हां वटि अपडेट्स आहिनि? जी अज़मत साहब, तव्हांखे ॿुधाईंदो हलां त फ़हमीदा जेको मेडिकल कॉलेज, मोहम्मदी मेडिकल कॉलेज जी शागिर्दाणी 3rd ईयर जी हुई ऐं उनखे उस्ताद जेको आहे आबिद लिगारी, तनवीर आलिम, प्रोफेसर संज़ाल फरज़ाना ऐं शागिर्द आहिनि 2 अब्दुल्ला ऐं अब्दुर्रहमान। उन्हनि ते जेको आहे राति देरि सां तक़रीबन 11 वॻे केस दाख़िल थियो आहे। तव्हांखे हैरत अंगेज़ ॻाल्हि इहा था ॿुधायूं त हिन मामले जो सिंध जे वॾे वज़ीर बि नोटिस वरितो, IG सिंध जावेद आलम ओडो बि नोटिस वरितो, घरू वज़ीर ज़िया लंजार बि नोटिस वरितो, सूबाई वज़ीर सैयद ज़ुल्फ़िकार अली शाह बि नोटिस वरितो, लेकिन नोटिस जो अमली कमु को बि न थी सघियो। ऐं वारसनि खे घुराए थाणे ते SHO हकनवाज़ जूणे जो घुरायो ज़रूरु, लेकिन उहे 7 कलाकनि ताईं वेठा रहिया ऐं ही पाण जेको आहे ऐं हिन जो अमलो आहे उहो फरार थी वियो। ऐं मजबूरन वारसनि धरणो आयो जरवारी चौक ते, मीरपुर ख़ासि प्रेस क्लब ते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन खां पोइ 11 वॻे जेको आहे FIR दाख़िल थी आहे। FIR दाख़िल थियण खां पोइ जेको आहे केस में को बि जवाबदार अञा ताईं गिरफ़्तार बि न थियो आहे। ऐं वारसनि वटि जॾहिं असां सुबुह बि पहुतासीं, हुननि जो इहो चवणु आहे त असां पोस्टमार्टम जे रिपोर्ट जेका शुरूआती आहे उन जे लाइ बि डॉक्टरनि वटि विया आहियूं, लेकिन उतां खां बि असांखे को रिस्पॉन्स न पियो मिले, किथां बि न पियो मिले। ऐं जेका नींगरी आहे फ़हमीदा जेका क़तल थी वई, उनजो जेको आहे मोबाइल पुलिस वटि आहे। हाणे असांखे इहो ख़ुदशो आहे त पुलिस जेका आहे उहा मिली भगत करे कॉलेज इंतिज़ामिया सां उनजी डेटा ख़तमु कराईंदी, लेकिन असां डेटा कुझु महफ़ूज़ बि कई आहे, पर असांखे ख़ुदशो आहे त उहे मिली भगत करे ऐं हिन जी डेटा ख़तमु कराईंदा। हिन वक़्तु मीरपुर ख़ासि में जेको आहे लिगारी बिरादरी, सिविल सोसाइटी, वकील बिरादरीअ जो एहतिजाजी मुज़ाहिरो टूल प्लाज़ा ते लॻल आहे। हैदराबाद मीरपुर ख़ासि रोड ब्लॉक आहे ऐं हिनखे जहिड़ो कर त 1 कलाक गुज़री चुको आहे ऐं पुलिस इंतिज़ामिया वारसनि सां ॻाल्हियूं करण लाइ आई पहुती, लेकिन वारसनि पारां जवाबदार गिरफ़्तार न थियण जी सूरत ताईं एहतिजाजी धरणे खे ख़तमु करण जो खुदो जवाबु ॾेई छॾियो आहे। ऐं इन खां सवाइ तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां, जेका हरासमेंट हिन न्याणीअ सां कई वई हुई, इहा कॉलेज इंतिज़ामिया जे खे हिननि बार बार शिकायतूं कयूं। जेको सईद रज़ी आहे उन बि इन ॻाल्हि ते कंहिं क़िस्म जो गौर न ॾिनो ऐं उन खां पोइ जेको इहो कारण साम्हूं आहे। तव्हांखे इहो वधीक ॿुधाईंदा हलूं त हिते मीरपुर ख़ासि ज़िले में अक्सर ईअं थींदो रहियो आहे त नीहा जो क़तल केस केॾांहुं वियो, कीअं थियो, सभु सियासी बुनियादनि ते ख़तम थी था वञनि। आमना कुडाणी मासूम न्याणी हुई जिलूरीअ जी, उन जा कातिल अॼु ॾींहं ताईं न गिरफ़्तार थी सघिया। जॾहिं त आलिया जेका हुई उन सां SHO महिराण थाणे जे ज़्यादती ऐं ज़ना कयो, उन्हनि खे सभु प्रोटोकॉल मिली विया, उहे आज़ादु थी विया। उन्हनि न्याणीअ सां को बि इंसाफ़ न थिए सघियो। अहिड़ी तरह न्याणियुनि सां जेको आहे ज़ुल्म थींदा रहनि था, लेकिन हिते सियासी अच्छा तालिब इहो ॿुधाइजो त को इन कॉलेज जेका जंहिं कॉलेज में ही मामिलो थियो आहे मोहम्मद मेडिकल कॉलेज जी तरफ़ां अञा ताईं को अहिड़ो को मौक़िफ़ साम्हूं न आयो आहे, उन्हनि जो छा चवणु आहे? असां मुसलसल उन्हनि खे बि कॉल्स कयूं पिया जंहिं ते इल्ज़ाम आहे आबिद लगारी खे ऐं ॿिया जेके जवाबदार आहिनि उन्हनि ते असां कॉल्स जी कोशिशि कयूं पिया, पर उनजा नंबर बंदि पिया वञनि।
तव्हांखे का इंफॉर्मेशन आहे त कॉलेज इंतिज़ामिया पंहिंजे पाण खे कीअं डिफेंड करे पई, आया उन्हनि जो को मौक़िफ़ साम्हूं आयो आहे? जी बिल्कुलु, मोहम्मद मेडिकल कॉलेज चांसलर जेको सईद रज़ी आहे उन गुज़िरियल ॾींहुं इहो ॿुधायो, कुझु मीडिया वारनि सां ॻाल्हि ॿोल कई जेके उन्हनि जा पंहिंजा हुआ पर्सनल, उन्हनि सां कुझु ॻाल्हि ॿोल इन बुनियाद ते कई त जेका फ़हमीद आहे उन घर में ख़ुदकशी कई आहे ऐं जेको आहे कॉलेज खे जेको आहे निशानो बणायो पियो वञे ऐं ख़्वार कयो पियो वञे। लेकिन हुनखे जेका दरख़्वास्त वारसनि पारां ॾिनी उन ते हुन का अणॿुधी ॻाल्हि करे छॾी, ठीकु आहे, का बि अहिड़े रीज़न न ॾिसियो ऐं हिन इहो ॿुधायो त आबिद लिगारीअ खे जेको आहे असां मुअतल करे छॾियो आहे ऐं हुनखे शोकाज़ नोटिस जारी कया आहिनि। लेकिन तव्हांखे हैरत अंगेज़ इहा ॻाल्हि थो ॿुधायां त गुज़िरियल ॾींहुं उहो आबिद लिगारी जेको आहे FIR दाख़िल करण खां अॻु में मोहम्मद मेडिकल कॉलेज में ड्यूटी फर्ज़ अंजाम ॾिनी आहे ऐं इन सां गॾोगॾु जेके ही ॿ शागिर्द आहिनि अब्दुल्ला ऐं अब्दुर्रहमान, उहे बि कल कॉलेज जा क्लास अटेंड करे ऐं उन जी पॉइंट बस में वापसि रवाना घर ॾांहुं आहिनि। इहे ठीक है। मैडम गुफराना, एक आपने अमर संधू की बात भी सुनी, हमारे ब्यूरो चीफ उन्होंने भी कहा कि शिकायत की गई वहाँ पे कॉलेज की इंतज़ामिया को, उसके बावजूद भी कोई जो है सरोकार कुछ भी नहीं हुआ और जब वो बच्ची वहाँ पहुँचती है को उसको टॉर्चर दिया गया, मज़ीद टॉर्चर दिया गया जो कि सबब बना उसकी खुदकशी का। जो जवाबदार हैं वो कल भी गया है वहाँ पे, कॉलेज भी उसने ड्यूटी दी है। कॉलेज इंतज़ामिया ये कह रही है कि उसने तो घर में खुदकशी की है, हमारा क्या जाए, उससे कॉलेज को बदनाम किया जा रहा है। किस तरीके से इन्वेस्टिगेशन की जाए कि कैसे मामलात होते हैं ये? देखिए, इसमें तो एक तो है कि जो मेडिकल कॉलेज ज़ाहिर सी बात है एफिलेटेड है लम्स से, तो लम्स इंतज़ामिया को स्ट्रिक्टली उसको देखने की ज़रूरत है कि वो बहुत सख्ती के साथ, चूँकि देखिए अगर एक जान जाती है और उसके पीछे रीज़न जब नज़र आ रहा है कि बच्ची को हैरेस किया गया है और बच्ची ने बहुत जहनी दबाव में आके सुसाइड, ये बकौल उनके कि सुसाइड है, मगर अगर उसने उसका मर्डर हुआ है या सुसाइड की गई है ये अभी वाज़े तौर पे सामने नहीं है, क्योंकि आप पोस्टमार्टम आप नहीं करते हैं, आप FIR नहीं करते हैं, आप प्रॉपर जो है पुलिस की जिम्मेदारियां हैं, जिस तरह से वहाँ तो इदारे की तालीमी इदारे ने अपनी ज़िम्मेदारी नहीं पूरी की, उन्होंने बच्ची का जो शिकायत पे कोई तवज्जो नहीं दी और उसके बाद पुलिस अपनी तफ्तीश में या अपना ट्रांसपेरेंट वो जो एक पूरा रखती है सिस्टम को वो नहीं कर पा रही, तो इस तरह से आप कैसे आगे बढ़ पाएंगे? बहुत सारी जो है कानूनी कार्रवाई किस तरह कंप्लीट होगी और किस तरह लोग इंसाफ के लिए, वही बात है कि लोग इस तरह इंसाफ को इतना दुश्वार बना दिया गया है हमारे सिस्टम में कि इंसाफ को लेते लेते हम खुद बेहाल हो जाते हैं और हम कहते हैं कि अब हम छोड़ दें, तंग आ गए हैं ऐसी ज़िंदगी से, क्योंकि लोगों के ये रोज़मर्रा के हमारे साथ जो शेयरिंग होती है वो इन्हीं बातों पे होती है। पुलिस जब तक हमारी सही नहीं होगी, इंतज़ामिया उसको उस तरह से पुलिस इंतज़ामिया नहीं देखेगी, इस तरह के वाक़यात वो नहीं रुकेंगे और इस तरह बच्चियाँ अपनी जान से हाथ धोती रहेंगी और इसी तरह हैरेस होती। अच्छा मैडम गुफराना, जब अपन HRCP की बात करते हैं तो ये केसेस तो रिपोर्ट होते हैं, मुल्की सतह पे आप आवाज़ तो उठाते हैं, एहतजाजी मुजाहरे भी होते हैं, मैंने कई मरतबा देखा है मुख्तलिफ़ कोर्टों में, सुप्रीम कोर्ट में, हाई कोर्ट्स में, हायर फोरम्स पे आप रिपोर्ट भी जमा करवाती हैं कि भाई ये सालाना इतने ज़्यादतियाँ हुई, जुल्म हुए, इतने मर्डर्स हुए, सिंध की रिपोर्ट भी आप देती हैं। उसका कोई सरोकार होता है या कुछ नहीं होता है, बस इस रिपोर्ट की हद तक मामलात हैं, या इंसानी हकूक़ का जो मामला है जो आपका डिपार्टमेंट है वो भी बस अब रिपोर्ट्स देने तक रहा है या आपको काम से रोका गया है? क्या मामलात हैं? क्योंकि बस जब ये ऐसे मामलात होते हैं फिर उस टाइम HRCP नज़र आती है, उसके अलावा वहाँ पे क्या कहते हैं वो नहीं होता है। नहीं, बिल्कुल HRCP अपना किरदार जहाँ जहाँ अदा कर सकती है कि वो मुशावरत के हवाले से लोगों को जहाँ सपोर्ट की ज़रूरत होती है, लीगल सपोर्ट की, कि लीगल हम उस सूरत में देते हैं, हम सर्विस तो नहीं देते, मगर हमारे जो वॉलंटियर्स लॉयर्स हैं, ख़वातीन हैं, जो मेल लॉयर्स हैं, बिल्कुल वो सपोर्ट करते हैं। खुद हमारे HRCP में बैठी हुई इंतज़ामिया एक्सपर्ट हैं, हम लोग खुद बहुत सारे सालों से ये सब चीज़ें देख रहे हैं, तो हम लोगों को वही राय या वही उनको तजावीज़ देते हैं कि आप खुद खड़े रहें, क्योंकि देखिए वर्षा जब खुद नहीं खड़े रहते या वो पीछे हट जाते हैं, देखिए इंतज़ामिया पे दबाव तो हम
हम सब मिलके शामिल होके दे रहे हैं ना कि जी इसकी जो ट्रांसपेरेंट इन्वेस्टिगेशन हो, जी हाँ। असल मुजरिमान को पकड़े ना, बजाय इसके कि आप केस को दाएं बाएं घुमा रहे हैं, आप डिले कर रहे हैं। आप जो आपका जो क्राइम का जो सिस्टम है, हम ये कहते हैं जदीद है, उसको और जदीद भी करें और उसको जो जदीद है उसका यूटिलाइज भी सही करें। बच्ची का मोबाइल लिया गया, वो 10 दिन तक क्यों रहेगा कस्टडी में? बच्ची के मोबाइल से डेटा ले, चीज़ें आप ट्रांसपेरेंट करें, फौरी तौर पर करें। आप जो मुलजिमान है, जिन पे इल्ज़ाम है, आप उनको तो मुजरिम तभी साबित करेंगे जब उनको आप इन्वेस्टिगेट सही तरह से उसको इन्वेस्टिगेशन में शामिल करेंगे। वो अगर अभी तक जा रहे हैं कॉलेज, उनको कोई डर और खौफ नहीं है, तो इसका मतलब है कि खुद इंस्टीट्यूशन जो हैं वो तवज्जो नहीं दे रहे हैं, खुद इसको सपोर्ट इस सिस्टम को कर रहे हैं। तो ये सारी चीज़ें शामिल हैं। अगर बात करें कि जब देखा गया है कि अपना जब अपने पहले अपन हसीन मुसरत के पास चलते हैं। मैडम हसीन, तव्हांखे भलीकार चऊं था, ॿुधाइजो त ही छा करणु घुरिजे? पाण जे असां यको मुसलसिलनि ते ॻाल्हायो आहे, फ़हमीद लगारी वारे केस ते बि, उन खां पोइ निमरता खे पाण ॾिठोसीं, नाइला वारो मामिलो असांजे साम्हूं हुयो, तव्हां बि हिन वक़्तु मीरपुर ख़ासि में जेको धरणो लॻल आहे उते मौजूदु आहियो। हिन कीअं पाण पंहिंजे तालीमी इदारनि खे महफ़ूज़ कयूं? मैडम हसीन, तव्हां जी जी मुंहिंजो सवाल इहो आहे त पाण तालीमी इदारनि खे कीअं इन्हनि बगड़नि खां महफ़ूज़ कयूं? हर ॿिए ॾींहुं टे ॾींहुं को न को अहिड़ो हिरासमेंट जो केस अचे थो, नियाणियूं असांजो आपघात कनि थियूं, हिकिड़ा ख़्वाब खणी इदारनि में दरामद थिए ई नथो। जेको हिरासमेंट जो कानून आहे या हिरासमेंट कमेटियूं ठहियल आहिनि, तालीमी इदारनि में उहे मौजूदु ई न आहिनि। त हिन वक़्तु बि अफ़सोसनाक वाक़ियो थियो आहे त असां हिन वक़्तु बि दॿे में मौजूदु आहियूं ऐं इंसानिया जी बेहिसी आहे जो उन्हनि माइटनि खे जेके ॾुख में आहिनि उन्हनि खे केरु ॿुधण लाइ तयारु कोन्हे त जेको मुजरिम आहे, जेको ॾोहारी आहे, चाहे उनजे उनखे गिरफ़्तार कयो वञे, उनखे बचायो पियो वञे। त जेसीं ताईं कानून ते अमल दरामद न थींदो, असां कीअं था चई सघूं त असांजा तालीमी इदारा महफ़ूज़ हूंदा? न औरतूं घरनि में महफ़ूज़ हूंदियूं, न कंहिं ऑफिसुनि में, न इहो त इंसानी ज़िंदगीअ जे तहफ़ुज़ जो सुवाल आहे। अच्छा मैडम हसीन, ॿियो मुंहिंजो सवाल इहो हूंदो त असां सिंध में अञा ताईं अहिड़ो को सैंपल केस छो न ठाहे सघिया आहियूं त इन्हनि जेके बि इहे केसिस थिया आहिनि, हाई प्रोफाइल केसिस, के हिकु बि जवाबदार खे का सज़ा आई हुजे या उहो केस जेको आहे पंहिंजे मंतकी अंजाम ताईं पहुतो हुजे? किथे झोल किथे थो थिए? आया इन्वेस्टिगेशन में झोल थो थिए या जवाबदार पकड़िजे न, उनखे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे त अहिड़ा वाक़िया न थियनि? हर केतिरी थियो, डॉक्टर नम्रता जो केस ॾिसो, डॉक्टर नौशीन कासमी, उन खां पोइ ॿियूं केतिरी पढ़ियल लिखियल बाशऊर छोकिरियूं जेके इन हिरासमेंट जे करे पंहिंजी ज़िंदगी विञाए वेठियूं आहिनि। हिते ईअं न आहे त केरु हिकिड़ो अबोझ हुजे जंहिंखे केरु परेशान करे, हू असां चऊं ख़ुदि ही शऊर आहे, ही सिंध जो शऊर आहे जेको पंहिंजी ज़िंदगी पियो विञाए, सिर्फ़ु इन करे त इंसानिया जेका आहे उन ते उनजो शिकायतुनि जो तदारुक नथो कयो वञे ऐं हिरासमेंट कमेटियूं फ़ाल कोन आहिनि। उन खां अलावा इहो पिणु चवंदसि त छो असांजा कानून नाफ़िज़ करण वारा इदारा ख़ामोश छो आहिनि? छो हिन वक़्त ताईं जेसीं ताईं रोड ब्लॉक नथो थिए तेसीं केरु उनखे गिरफ़्तार नथो करे? सही, ठीक है, बड़ी मेहरबानी मैडम हसीन। सेम सवाल आपसे होगा मैडम गुफराना कि हमने अभी तक कोई मिसाल कायम नहीं की। ज़ाहिर पंजाब में देखें, एक केस पेशावर में हुआ था बच्ची के साथ ज्यादती का, उस मुजरिम को भी मेरे ख्याल में सजाए मौत आ गई। हमने अभी तक सिंध में ऐसा मिसाल क्यों नहीं कायम किया? कहाँ मतलब कि हम डीरेल हो जाते हैं? आया प्रेशर वाले जो वर्षा हैं वो प्रेशर बर्दाश्त नहीं करते, या पुलिस जो है इन्वेस्टिगेशन में कोई ऐसी कमज़ोरियाँ छोड़ती हैं कि वो फिर जवाबदार आज़ाद हो जाते हैं? और ये केसेस जिस तरह निमरता का, नाइला का, असमत राजपूत का, सनिया का, नौशीन काज़मी का, ये सारे केसेस जो है ऐसे केसेस, ये सिर्फ तालीमी इदारों के केसेस हैं। उसके अलावा और भी कई ऐसी हमारी बेटियां हैं जो खुदकशी करके जो है अपनी ज़िंदगी जो है गंवा बैठी हैं। इस पे दो चीज़ें मैं कहूँगी। एक तो जो है हमारे इंस्टीट्यूशंस हैं, उन्होंने इंस्टीट्यूशंस जो हैं वो सरकारी हों या प्राइवेट हों, उन्होंने एक कारोबारी निज़ाम जैसे बिज़नेस करना है वो बना लिया है वहाँ पे। और जो इस तरह की ब्लैकमेलिंग है या हरासानी के केसेस हैं, इसको समझे बिज़नेस बना लिया है, या हमारा माइंडसेट उस तरफ चला गया है कि हम माशरे को एक गलत रफीश पे लेके जा रहे हैं। दूसरा ये कहूँगी, जब तक आपकी पुलिस इन्वेस्टिगेशन या बासर अफराद को देखते हुए या वो सोचते हैं कि ये केस आ गया है, अब थोड़ा हाई प्रोफाइल हो गया, वही वाली के धरने पे आप आ गए, सड़कों पे आप आ गए, सब कुछ कर लिया, वो जब देखते हैं, मगर वो क्या करती है पुलिस जितनी भी है, इनकी तहकीकात में बहुत सारी जगहों पे झोल भी हैं, कमज़ोरियां भी हैं, और ख़ुद भी शायद ये कमज़ोर रखना चाहते हैं सिस्टम को।
चूँकि इनके पास ऊपर से जब फ़ोन आते हैं या सिफारिशें चलती हैं तो हमारे यहाँ जो सिस्टम है वो बिल्कुल उसको बर्दाश्त समझे कि ये बर्दाश्त नहीं करते, और ये हमेशा इनका झुकाव जो है इन्वेस्टिगेशन का या पुलिस का जो इदारे हैं हमारे तहकीकाती, उनका इंटरेस्ट नहीं होता। उनके लिए जस्ट ये ऐसा है जैसे लोग सड़क में मर रहे हैं और उन्हें कोई फ़र्क नहीं पड़ता। बिल्कुल इनकी जो इन्वेस्टिगेशन का अंदाज़ है, जो इनकी संजीदगी है और जो इनका सिस्टम है, चूँकि हम इस सिस्टम में इनके साथ काम कर रहे हैं, हम रोज़ मिलते भी हैं, रोज़मर्रा देखते भी हैं, रोज़मर्रा लोग भी हमें बताते हैं ये जो केसेस होते हैं। इसका बहुत अशद ज़रूरत है कि इनको संजीदा होने की या इन पे दबाव बढ़ाने की खुद माशरे के, सिविल सोसाइटी के, हम सब लोगों का बिल्कुल ये रोल है कि हम इस पे दबाव दें और बार बार इनको ये बावर करवाएं कि आप जो हैं इंसान को इंसान समझें। औरतों के ख़ास तौर पे मामलात में या बच्चियों के इस तरह के केसेस की तहकीकात ट्रांसपेरेंट रखें, और वर्षा जो हैं उनको इस तरह तंग ना किया जाए कि वो धरने दे के FIR करवाएं या इन्वेस्टिगेशन की तरफ जाएं, और बासर अफराद को छुपाने के बजाय उनको जाहिर करें, उनको जाहिर किया जाए। बिल्कुल तभी हम इस तरफ बढ़ सकते हैं, अदरवाइज ये माशरा हमारा जो है वो ज़वाल पजीर होता चला जाएगा। सही, बिल्कुल। नाज़रीन, प्रोग्राम जो वक्त पुजानी तो पहुंचे तो मां पंहिंजे समूरी पैनलिस्ट जो शुक्रगुज़ार आहियां। SSP मिरपुर ख़ासि लाइन ते रहण जी असांखे यकीन दहानी कराई हुई, पर उन पंहिंजो नंबर बंदि करे छॾियो। असां मोहम्मद कॉलेज जी इंतज़ामिया सां इल्ज़ाम हेठि आयल आबिद लगारी ऐं इन्हनि सभिनी सां राब्ते जी भरपूर कोशिशि कईसीं, पर उन्हनि जा नंबर बंदि मिलिया ऐं इंतज़ामिया जो जेको आहे नंबर उहो बि बंदि मिलियो। सो प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी थो पहुचे तो मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।